तो अभी चलबो अउ मुंगई माता के पूरा व्यू बताहूँ आप मन ला। अउ यहाँ से नज़ारा देख सकत हे, काफी सुंदर दिखत हे। तो संगवारी, भालू आगे कहत हे, तो ओकर बर कूदत जात हूँ संगवारी। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो फिर से एक नए ब्लॉग में अपन कुछ नया देखने वाला हो। हमर छत्तीसगढ़ के मुंगई माता मंदिर, जो झला पटेवा के बीचों बीच में है, बावनकेरा यहाँ पर लिखे गए, देख सकत हे बावनकेरा यहाँ पर। इस तरह पर रास्ता है संगवारी हो, एती देख सकत हे रायपुर जाए के रास्ता है। यहाँ पर हमर खूबसूरत से माता मुंगई माता के मंदिर है। तो यहाँ पहली बार आत हूँ मैं, कभू नहीं आए रहे हूँ, सुने रहे हूँ। बाकी यहाँ भी चंडी माता जो है हमर खल्लारी के, वहाँ कस यहाँ भालू भी आथे और दर्शन देथे, खाथे पीथे, सब करथे भालू कथे। तो अभी चलबो और मुंगई माता के पूरा व्यू बताहूँ आप मन ला, जहाँ जगह कुछ भी हो, कैसे भी हो। तो चलो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो देख सकत हो संगवारी, कुछ इस प्रकार से मंदिर। तो चलो। संगवारी हो, देख सकत हा, सीढ़ी चढ़ गेन अभी, और नीचे ना गाना बजत हे, ओकर वजह से बना नहीं पाएन। यहाँ के जो महाराज रहिस, बोलेन कि थोकन गाना बंद कर दे गा, लेकिन बंद नहीं करिस। काय करबो, नहीं समझिस वो। बोलेन कि हमन यूट्यूबर हन भाई, थोकन कॉपीराइट आथे, बंद कर दो, बाकी वो महाराज बंद नहीं करिस। का कर सकबो भाई, ओकर वजह से अभी गोठियात हूँ आप मन ला मैं। यहाँ पर हमर अरुण भाई भी आथे बनात, देख सकत हो। और नोमी भाई नीचे में ही रुक गए हे, वो आ नहीं पाइस, नहीं जाऊँ हदरिस, नहीं जाऊँ किस, गोड़ हाथ ह थका लागत हे किस। मैं चलत हूँ अभी, वही ऊपर जाबो, वो झंडा दिखत हे ऊपर में, वही हे मुंगई माता के मेन मंदिर। चल तो, हाँ, देख सकत हो बच्चा मन कैसे कूदत ढाकत आत हे। एमन के रोज के होही चघे उतरे के। चढ़ गेन अउ देख सकत हा, यहाँ पर देख सकत हा एक नाग देवता के छोटे से मंदिर हे, देख सकत हा साइड में। अउ ये जगह शाम शाम समय आहन, कभू भी भालू ल भेंट पर जाबो। ठीक है, बने रहो संगवारी। थोड़ा से ऊपर अउ चढ़ गए हैं, देख सकत हो ऊपर में एक ठो मंदिर है और यहाँ पर लिखे है मुंगई माता जाने का रास्ता। तो देख सकत हो यहाँ पर मंदिर है, ठीक है। तो अरुण भाई ऊपर चढ़ गए हैं, ऊपर चलथन। का थकावट लगा संगवारी हो, बहुत ज़्यादा। और रास्ता देख सकत हो किस प्रकार से है। यहाँ पर है माता के मंदिर। हाँ भाई मन देख सकत हो, हेलो कहते, हेलो बोल दो। हेलो। हेलो। और यहाँ पर देख सकत हो अरुण भाई, थक गए जी? तो संगवारी टॉप में चढ़ गेन हमन, तो यहाँ हमन ला जूता निकालना पड़ही, देख सकत हो जूता। अब भालू आही कहत हे, फटाक से नीचे उतरबो दर्शन करके। तो संगवारी फाइनली ऊपर चढ़ गेन, अरुण भाई चढ़ गिस एदे। और यहाँ से नज़ारा देख सकत हो, काफ़ी सुंदर दिखत हे। और यहाँ पर माता के मंदिर हे, देख सकत हो। तो यहाँ पर देख सकत हो माता के मंदिर, ये देख सकत हो संगवारी हो, दर्शन कर ला, ठीक है। और देख सकत हो यहाँ से काफ़ी सुंदर दिखत हे मेन रोड हाईवे, मुंबई से कोलकाता हाईवे मार्ग। और देख सकत हो रायपुर जाए के रास्ता। तो संगवारी हो यहाँ के आप मन ल बता दें, अब नीचे चलथन। तो संगवारी हो फिर से जगह में आ गए हो, जहाँ अभी आप मन ल दिखा रहे हो। तो देख सकत हो अभी नीचे जात हन। तो संगवारी हो, आप मन ल अभी दर्शन कराए में है, नीचे उतरत हन। ये देखा व्यू पॉइंट, और यहाँ से एक रास्ता है, देख सकत हो पीछे साइड पूरा गोल मुंगई माता के अगल बगल कुछ इस प्रकार से व्यू है, नज़ारा। तो देख सकत हे जगह काफी खूबसूरत दिखाई दे संगवारी हो। संगवारी हो देख सकत हो यहाँ से नीचे उतरत हन, तो देख सकत हो भाई नीचे से रास्ता है गोल, वहाँ से चढ़ो, यहाँ से उतरो, पैर पैर ह पूरा दुखत हे संगवारी। और यहाँ से वीर बजरंग बली की मूर्ति है, देख सकत हो बहुत ही सुंदर दिखाई देत हे। तो संगवारी हो आप मन ला अभी दर्शन कराएन माता के, अब नीचे जात हन संगवारी हो। भालू आए के टाइम में तो कहत हे, देखत हन भेंट पाबो के नहीं पान भालू ला। तो संगवारी भालू आगे कहत हे, तो ओकर बर कूदत जात हन संगवारी हो जल्दी से। चलो आप मन ला दिखाहूँ मैं, हाँ गाना बजत हे, म्यूजिक में देखत रहू। फाइनली नीचे उतर गए संगवारी हो, कूदत कूदत उतरे हों हफरत हफरत। और देख सकत हो जनता मन देखत हे, नवी सुमित भाई तो नीचे में पहले से ही रहिस हे। और भालू देख सकत हा जूस कछु कहीं पिलात हे। मोर पहले आए के पहले जगह 10 मिनट के पहले आ गए भालू ह। तो भाई फोन करिस त आए हों। और ये छत्तीसगढ़ के फेमस जगह है संगवारी हो, मुंगई माता मंदिर। यहाँ पर भालू रोज डेली आथे। अभी भी विज्ञान भी रहस्य सुलझा नहीं पाइस। जो चंडी माता में डेली आथे, वैसे भी मुंगई माता में भी डेली आथे। जो मुंबई से कोलकाता हाईवे मार्ग में हे मुंगई माता मंदिर ह, ठीक है, डोंगर ऊपर। और देख सकत है जगह भालू ला जूस पिलात हे हमर अरुण भाई, देख सकत है वो दे जूस और मैंगो जूस। आ जगह पंडित ह कोने गेट ला खोल दे रहिस हे तो फिर से दिस हे। और ये देख सकत है नड्डा कछु के खिलात हे। बहुत अच्छा से फेमस जगह है, आप मन जरूर आहू संगवारी हो। अगर ये हाईवे से गुजरहू आप मन मुंबई से कोलकाता हाईवे मार्ग में तो जरूर रुकहू। शाम के समय डेली शाम के 4 बजे से 5, 6 से 6 के बीच में जरूर आथे। आप मन वेट करहू, एक दिन चूक नहीं पड़े, जरूर आथे, ठीक है। आ जतका जनता मन देख सकत है, फोटो खिंचात हे, देखत हे, बहुत फेमस जगह है, बहुत अच्छा लगथे भालू देखे ला। आप मन भी जरूर आहू और देखू भालू। ये छत्तीसगढ़ के फेमस जगह मुंगई माता मंदिर, डेली आथे, डेली यहाँ भालू ह डेली। और यहाँ के महाराज थोकन कड़कू ये, फिर काय करबे, म्यूजिक बंद कर गा कहेन त म्यूजिक बंद नहीं करिस, गाना ला बजाते रहिस हे। ओकरे भी यहाँ ज़्यादा यूट्यूबर मन जा नहीं पाए, यूट्यूब में शायद बहुत कम वीडियो हे, ओकर वजह से ऐसे रथे पंडित मन तो होही भाई। अब यूट्यूबर मन ला जब तक कॉपीराइट आथे तो ओकर वजह से बंद करना पड़थे। देखो भालू दादा बड़े बड़े आँखी के संगवारी हो, और जूस ला कैसे पी देथे। देखो, देख गाल, देखो, देखो, गाल का जीभ ला कैसे सों सों करत हे। बहुत बड़े भालू संगवारी हो, अपन आँखी में देखू और जहू ना त अकचका जहा, बड़े बड़े दांत, हाँ, नाखून देख सकत हा। ये वीडियो क्वालिटी कम हे, ओकर वजह से आप मन ला तगड़ा दिखत नहीं होही, लेकिन तो भी तगड़ा दिखत संगवारी हो। देख सकत हा, आँखी ला तो देखो, बरत हे वो भाई, कैसे दिखाई देथे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, जूस ला पियत हे अभी भालू हा। लाइफ में मैं ह दुए तीन बार भालू देखे हों संगवारी हो। आए देख सकत संगवारी, जीभ ला कैसे कैसे नीचे से खींचत हों मैं। हाँ, तो चलो संगवारी हो, आगे अपन बने रहो। संगवारी हो, वहाँ म्यूजिक बजत हे, ओकर बर वीडियो एंड कर नहीं पाए। तो चलो, I hope आप मन ला अच्छा लगिस होही आज की वीडियो, आज के ब्लॉग। तो चैनल ला सब्सक्राइब करो, वीडियो लाइक करो, शेयर करो। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।